पिछला 24 घंटा में 484 कोरोना संक्रमित मिलल। संक्रमित के कुल संख्या 24,432 पुगल। कोरोना से 12 के 77 वर्षीय पुरुष के मृत्यु। 12 में स्थानीयतः सब PCR मशीन खरीद रहल। कोरोना संक्रमित के संख्या 2 करोड़ 5 लाख के पार। भारत में एक ही दिन 61,000 में संक्रमण। नारायणी अस्पताल के 350 स्वास्थ्य कर्मी से दिहल सामूहिक राजीनामा अस्वीकृत। आरूसी वैक्सीन 20 गो देश कीन रहल। नमस्कार। 12 जिला के सिमरौनगढ़ स्थित रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com आ हमरो पात्र में दुनिया भर के साथ प्रसारण हो रहल बादल खबर में स्वागत करतनी हम नूर आलम बादशाह। अब खबर विस्तार में। पिछला 24 घंटा में कोरोना वायरस के 484 संक्रमित मिलल बानी। आज स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के नियमित प्रेस ब्रीफिंग में प्रवक्ता डॉक्टर जगेश्वर गौतम से 10,481 जने में PCR परीक्षण कयल गयला में 484 संक्रमित मिलल बानी। इस संगे नेपाल में कोरोना संक्रमित के कुल संख्या 24,432 पुगल बाटे। ऐसा ही पिछला 24 घंटा में इलाज बाद ठीक होकर देश भर से 64 जने डिस्चार्ज भइल बानी। अभी तक 16,728 जने डिस्चार्ज भइल बानी। अभी तक देश भर सक्रिय संक्रमित के संख्या 7,614 रहल बाटे। प्रदेश अनुसार प्रदेश 1 में 614, प्रदेश 2 में 3,457, बागमती प्रदेश में 1,524, गंडकी में 247, प्रदेश 5 में 657, करनाली प्रदेश में 220 और सुदूर पश्चिम प्रदेश में 894 सक्रिय संक्रमित लोग रहल बानी। ललितपुर के किस्ट अस्पताल के ICU में इलाज करा रहल दूसर एक जने कोरोना संक्रमित के भी मृत्यु भइल बाटे। 12 के कलैया घर भइल 77 वर्षीय पुरुष के इलाज के क्रम में मृत्यु भइल अस्पताल के चीफ ऑपरेटिंग ऑफिसर अमिश पाठक जानकारी दिल बानी। पाठक के अनुसार 26 गते रात के वहाँ के त्रिभुवन विश्वविद्यालय शिक्षण अस्पताल से इमरजेंसी में रिफर कल गेल रहे। अस्पताल लेला पर उनका देह भर संक्रमण रहे। वहाँ के दम आ मोटू रोगी रहनी। आज सवेरे 4 बजे मृत्यु भइल। उनका रिपोर्ट दोपहरिया 1 बजे आयल बाटे। किस्ट अस्पताल में ही मंगर के रात भी काठमांडू टेकू के 78 वर्षीय महिला के मृत्यु भइल रहे। उनकर भी आज सवेरे कोरोना परीक्षण रिपोर्ट पॉजिटिव आयल रहे। 12 जिला में आज एक व्यक्ति मृत मिलल बानी। मृत मिलल व्यक्ति महागढ़ीमाई नगर पालिका वार्ड नंबर 4 निवासी अगत शाह के 18 वर्षीय बेटा दीपेश शाह कानू रहल बानी। काम में जाएला कहत दीपेश आज सवेरे घर से निकल रहनी। आज सवेरे 10 बजे उहे नगर पालिका के वार्ड नंबर 10 गंज भवानीपुर स्थित प्रहरी पोस्ट नजीक के साइकिल सहित खेत में लड़ रहल अवस्था में दीपेश के लाश मिलल रहे। मिर्गी रोग लागल वहाँ के साइकिल से मुड़ी के नीचे कके पाँख में लड़ला बाद घटनास्थल में ही सांस फेरे न सकला से उनकर मृत्यु हो सके के 12 प्रहरी न्याय परीक्षक तथा प्रहरी प्रवक्ता गौतम मिश्र जानकारी दिले बानी। 12 में स्थानीयतः सब रकम उठा के कोरोना संक्रमण परीक्षण के खातिर PCR मशीन खरीद करे वाला भइल बाटे। मशीन खरीदे तथा संचालन व्यवस्थापन के खातिर करीब 2 करोड़ रुपया लागे के अनुमान करके बैठक से उप महानगर पालिका से 14.5%, नगर पालिका से 7% और गाँव पालिका से 4% के दर से रकम बेहोरे के सहमति भी उ लोग कैले बानी। 12 में 2 गो उप महानगर पालिका, 5 गो नगर पालिका और 9 गो गाँव पालिका रहल बाटे। काल स्थानीय प्रशासन जिला समन्वय समिति स्थानीयतः के प्रमुख राजनीतिक दल के संयुक्त बैठक से जिला में ही कोरोना संक्रमण परीक्षण करे के सहित के साथ निर्णय कैले बाटे। सुरक्षा निकाय तथा सरकारी कर्मचारी के खातिर 2000 थान VTM प्रदेश विपद व्यवस्थापन कोष से खरीद करे के स्थानीयतः में परीक्षण करेला उप महानगरपालिका से 4000 थान, नगर पालिका से 2000 थाना, गाँव पालिका से 1000 थान VTM खरीद करे के निर्णय कैले बाटे। सेल्फ पेड आइसोलेशन सेंटर के खातिर होटल सबके अनुमति देवेला प्रक्रिया शुरू करे के निर्णय भी बैठक से कैले बाटे। बैठक से पथलैया स्थित स्वास्थ्य तालीम केंद्र के भवन में प्रदेश स्तरीय आइसोलेशन निर्माण करे के निर्णय कैले बाटे। 12 परसरौटहट क्लस्टर के खातिर आइसोलेशन पूर्वाधार के खातिर प्रदेश सरकार से 1,70 लाख देवे की घोषणा इससे पहले ही कर चुकल बाटे। पत्रौता नगर पालिका, देवताल गाँव पालिका, कोल्भी नगर पालिका, जीतपुर सिमरा तथा कलैया उप महानगर पालिका में एक बेर बड़का संख्या में संक्रमित मिले लगला बाद सभी स्थानीयतः से आइसोलेशन के प्रबंध करे के निर्णय भी बैठक से कैले बाटे। वीरगंज स्थित कुम्हाल टोल में मृत मिलल व्यक्ति में कोरोना पुष्टि भइल बाटे। काल मृत मिलल 12 जिला विश्रामपुर गांव पालिका वार्ड नंबर 5 इटियाही के 38 वर्षीय प्रमोद ठाकुर में कोरोना पुष्टि भइल। जिला प्रहरी कार्यालय परसा के प्रवक्ता प्रहरी न्याय उपरीक्षक मनोजित कुमार बताइनी। काल दोपहरिया करीब 3:30 बजे के ओर वीरगंज महानगर पालिका वार्ड नंबर 16 नगवा सामुदायिक प्रहरी कार्यालय नजीक के कुम्हाल टोल जाए वाला रास्ता में मृत मिलल ठाकुर के PCR परीक्षण के रिपोर्ट पॉजिटिव आयल कुंवर जानकारी दिले बानी।
ज्यादा दारू पी के लड़ रहा अवस्था में ठाकुर मृत मिलल प्रहरी न्याय वरीक्षक के कुंवर बताइनी। पोस्टमार्टम के खातिर नारायणी अस्पताल में भेजल गेले में उक्त क्रम में कल गेल पीसीआर परीक्षण में कोरोना पॉजिटिव रिपोर्ट आयल बाटे। विश्व में कोरोना वायरस संक्रमित की संख्या 2 करोड़ के पार पुगल बाटे। अभी तक विश्व में कोरोना संक्रमित की संख्या 2,05,02,126 पुगल। वर्ल्डोमीटर्स के आज से सवेरे के तथ्यांक से देखावल गई बाटे। कोरोना वायरस संक्रमण से 7,44,516 जने जान गंवा चुकल बाटे। संक्रमित मध्य 63,33,431 जने में सक्रिय संक्रमण रहल बाटे। उ लोग मध्य 64,431 जने की अवस्था गंभीर रहल बाटे। संक्रमित 1,34,24,171 जने कोरोना के जीतले बाटे। काल सबसे ज्यादा भारत में संक्रमित मिलल बाटे। वर्ल्डोमीटर के अनुसार ओतहा पिछला 24 घंटा में 61,000 संक्रमित मिलला पर 8 से 35 जने की मृत्यु भइल बाटे। इस संगे भारत में संक्रमित की संख्या 23,28,000 के पार पुगल बाटे, जौना मध्य 16,38,000 ठीक भइला पर 46,001 से संक्रमित की मृत्यु हो चुकल बा। वीरगंज स्थित नारायणी अस्पताल के करीब 350 चिकित्सक, नर्स, स्वास्थ्य कर्मी तथा कर्मचारी सब बुझावल सामूहिक राजीनामा स्वीकृत भइल नइखे। जिला प्रशासन कार्यालय परसा में गत साउन 25 गते संझिया ही राजीनामा पत्र सहित निवेदन बुझावल नारायणी अस्पताल के मेडिकल सुपरिटेंडेंट डॉक्टर मदन कुमार उपाध्याय जानकारी दिले बानी। स्थानीय रूप में शांति सुरक्षा तथा उच्च मनोबल के साथ काम करे के वातावरण न रहल कहत खुद से बाध्य होकर सामूहिक राजीनामा दियल वहाँ के प्रश्न कैनी। नारायणी अस्पताल में गत साउन 24 गते भइले तोड़फोड़ की घटना के लेके गत साउन 25 गते ही प्रशासन में सामूहिक राजीनामा दिले बानी। अभी स्वीकृत भइल नइखे, सेवा जारी रखले बानी वहाँ के कहनी। कोरोना संक्रमित के इलाज में 24 घंटा खटे वाला चिकित्सक, नर्स, स्वास्थ्य कर्मी ऊपर आक्रमण करे के लगायत के कार्य भइले बाद बाध्य होकर सामूहिक राजीनामा देवेला बाध्य भइल वहाँ के बताइनी। गत साउन 24 गते सवेरे वीरगंज छपकहिया के एक 20 वर्षीय युवती के अस्थायी कोविड अस्पताल में इलाज के क्रम में मृत्यु भल रहे। वे विषय के लेके साउन 25 गते अस्पताल के आकस्मिक कक्ष में घुस के तोड़फोड़ समेत कयल गेल रहे। ललितपुर के पाटन अस्पताल में कोरोना संक्रमण से एक महिला की मृत्यु भइल बाटे। अस्पताल के निर्देशक डॉक्टर विष्णु प्रसाद शर्मा के अनुसार जनकपुर के 38 वर्षीय महिला के कोरोना के संक्रमण के कारण मृत्यु भइल बा। आईसीयू में इलाज करा रहल उनकर आज सवेरे 1 बजे मृत्यु भइल बाटे। उक्त महिला में इंसेफ्लाइटिस के समस्या रहल बतावल गइल बा। गत साउन 25 गते नारायणी अस्पताल में भइल पथराव के क्रम में चिकित्सक लोग के गाड़ी के शीशा फूटल अभियोग में पकड़ाव पड़ल 3 जने के अविलंब रिहा करेला जनता समाजवादी पार्टी नेपाल मांग कैले बा। गाड़ी के शीशा फोड़ल कहत वीरगंज महानगर पालिका वार्ड नंबर 2 के वार्ड सदस्य मुस्तफा अंसारी लगाए 3 जने के प्रहरी पकड़ाव कैले बाटे। जसपा महानगर कार्य समिति से आज प्रेस विज्ञप्ति जारी करत पकड़ाव पड़ल सबके रिहा करे के मांग कैले बा। नारायणी में पथराव के विषय में जनप्रतिनिधि अंसारी सहित 3 जने के सोधपूछ के खातिर जिला प्रहरी कार्यालय में बोला के बाद में झूठा मुद्दा लगा के हिरासत में लिहल जसपा जनैले बाटे। ऐसे निर्दोष आ जनता से चुनल गई जनप्रतिनिधि के झूठा मुद्दा लगा के हिरासत में राखल घटना प्रति हमनी के गंभीर ध्यानाकर्षण भइल पार्टी से जारी कल विज्ञप्ति में उल्लेख कल गई बाटे। हिरासत में रहल अंसारी सहित 3 जने के अविलंब रिहा न कैला में उत्पन्न होखे वाला असहज अवस्था के जिम्मेवार प्रहरी स्वयं होके के जसपा महानगर कार्य समिति के कहनाम रहल बा। अपहरण तथा शरीर बंधक मुद्दा के फरार प्रतिवादी के परसा प्रहरी 9 वर्ष बाद पकड़ाव कैले बाटे। पकड़ाव पड़े वाला में परसा के पटेवरा सुगली गांव पालिका 4 निवासी 38 वर्षीय सहनी रहल बानी। सहनी ऊपर जिला अदालत से 2068 अगहन 16 में अपहरण तथा शरीर बंधक मुद्दा में 9 वर्ष कैद 50,000 रुपया जरिमाना फैसला कैले रहे। अपहरण तथा शरीर बंधक मुद्दा के फरार बनु सहनी के प्रहरी काल दोपहरिया करीब 3 बजे के समय में वीरगंज महानगर पालिका वार्ड नंबर 16 इनरवा से नियंत्रण में लिहल प्रहरी नायब उपरीक्षक मनोजीत कुंवर जनैनी। सहनी 50 किलो लागू औसत गांजा के चालू मुद्दा में समेत संलग्न रहल जिला प्रहरी कार्यालय परसा जनैले बा। रूस से बनावल कोरोना वैक्सीन किनेला पड़ोसी भारत लगायत अन्य 20 मुल्क के रुचि रहल बाटे। रूसी वैक्सीन स्पुतनिक की भी बारे बनावल गई वेबसाइट में यूएई, सऊदी अरब, इंडोनेशिया, फिलीपींस, ब्राजील, मेक्सिको तथा भारत किने के चाहल उल्लेख कल गई बाटे। रूस से ई वैक्सीन के 20 करोड़ डोज बनावे के या 3 करोड़ रूसी जनता के खातिर होके के बतावल गई बाटे। रूसी कोरोना वैक्सीन परियोजना के खातिर कोष उपलब्ध करावे के संस्था रशियन डायरेक्ट इन्वेस्टमेंट फंड के अनुसार ई वैक्सीन के उत्पादन भारत, दक्षिण कोरिया, ब्राजील, सऊदी अरब, टर्की या क्यूबा में कल जाए। वैक्सीन के तीसरा परीक्षण सऊदी अरब, यूएई, ब्राजील, भारत आ फिलीपींस में करे के भी जानकारी दिहल गई बाटे।
वैक्सीन के बड़का परिमाण में उत्पादन सितंबर 20 से शुरू होखे के अपेक्षा कल गई बाटे। ई वर्ष के अंत तक 20 करोड़ डोज बनावे के योजना रहल बाटे। उत्पादन के 3 करोड़ डोज रूस में ही खपत कल जाई। अब मौसम संबंधी जानकारी। रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज द्वारा मापन कल गेल अनुसार सिमरौनगढ़ लगायत आसपास के क्षेत्र के भी के न्यूनतम तापक्रम 30 डिग्री सेल्सियस रहल बा। ऐसे ही आज सवेरे 29, दोपहरिया 32 डिग्री सेल्सियस रहल। आज रात में 27 डिग्री सेल्सियस तापक्रम रहे के अनुमान कल गेल बाटे। ऐसे ही आज सवेरे 5:34 में बेर बोल रहे तो सांझिया 6:44 में बेर डूबल बा। आज के खातिर बादल खबर इतने। जाते जाते प्रमुख खबर एक बार फिर से। पिछला 24 घंटा में 484 कोरोना संक्रमित मिलल। संक्रमित के कुल संख्या 24,432 पुगल। कोरोना से 12 के 77 वर्षीय पुरुष की मृत्यु। 12 में स्थानीयतः सब पीसीआर मशीन खरीद रहल। कोरोना संक्रमित के संख्या 2 करोड़ 5 लाख के पार। भारत में एक दिन 61,000 में संक्रमण। नारायणी अस्पताल के 350 स्वास्थ्यकर्मी से दियल सामूहिक राजीनामा स्वीकृत। आ रूसी वैक्सीन 20 को देश से कीन रहल। 12 जिला के सिमरौनगढ़ स्थित रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com हाम्रो पात्र में दुनिया भर के साथ प्रसारण हो रहल बादल खबर से प्राविधिक मित्र रुस्तम सहित हम नूर आलम बादशाह के विदा दी। नमस्कार।